समर्थ बुद्ध किच्चोसो कुसिनाराय निभुतो धातु भेदमभेदञ्च अधिष्ठाय महादयो पुण्येशं चतुरोदाटा अक्खका द्वेच सत्तिमा असंभिन्ना च ता सब्बा शेषा भिन्ना च धातुयो भिन्न मुखपमाना च भिन्न तण्डुल सन्निभा महान्ता मध्यमा चैव खुद्दिका सासपूपमा महान्ता सुवर्णवर्णा च मध्यमा मुक्तिकप्पभा खुद्दिका कुन्दवर्णा च सब्बा वन्दामि धातुयो महान्ता पञ्चनाली च मध्यमा पञ्चनाली च चनाली खुद्दिका चैव सब्बा वन्दामि धातुयो अट्ठदोनं चक्षुमतो शरीरे सप्तदोनं जम्बुद्वीपे महिन्ति एकञ्च दोनं पुरुषवरुत्तमस्य रामगामी नागराजा महिन्ति वन्दामि चेति अंसब्बं सब्बठानेषु पतिष्ठितं शारीरिक धातु महाबोधिं